डीजे ऋतिक बाबू जब भेटैबे न कइल सारण जिला से का भइल कोनो दावे न लहल त हऊ कला से का भइल ऐसे तो डाढ़ पत फर के फुलाइल होखे जब भेटैबे न कइल त छौकला से का भइल। देखी एगो लड़का के संगे ऐसा घटना घट गइल बा कि जब दोबारा ओकरा प्रेमिका से मिले के होता तो उनका से फोन करके कहता, कैसे कहता, कौना भाव में कहता है भैया। आप सुन रहे हैं डीजे ऋतिक बाबू। डीजे ऋतिक बाबू सारण जिला। ऋतिक बाबू सारण जिला।
गाना डाउनलोड करें djritikgarkha.in से।